छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के दूसरे चरण म दुर्ग संभाग सबसे ज्यादा महत्वपूर्ण सीट रहिस हे। इहां प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल के संगे संग गृह मंत्री ताम्रध्वज साहू अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे के संगे संग दूसर मंत्री अउ विधायक मन के प्रतिष्ठा घलो दांव म लगे रहिस हे। ये पूरा संभाग में काफी मतदान होए के खबर मिले हे। आज संझा 3 ले 4 बजे के बीच में दुर्ग संभाग के अहिवारा में 45 से 50 प्रतिशत, भिलाई नगर म करीब 46 से 50 प्रतिशत के बीच मतदान होए के खबर मिले रहिस हे। उहें, दुर्ग शहर म घलो लगभग 48 से 55 प्रतिशत तक के मतदान होए के खबर रहिस हे। दुर्ग ग्रामीण म 55 से 60 प्रतिशत तक के वोट पड़े हे। अइसने पाटन क्षेत्र म घलो 55 से 60 प्रतिशत तक के मतदान होए के खबर मिले हे। हालांकि ये जम्मो आंकड़ा अभी काली अंतिम रूप से पता चलही, काबर कि दूर-दराज के गांव के मतदान केंद्र के जानकारी अभी निर्वाचन कार्यालय तक के नइ पहुंच पाए हे। उइसने वैशाली नगर म घलो 48 से 55 प्रतिशत तक के वोट के खबर मिले हे। दूसर कोति भिलाई शहर अउ भिलाई ग्रामीण क्षेत्र म घलो काफी ज्यादा संख्या में मतदाता मन अपन मताधिकार के प्रयोग करिन हे। अब दुर्ग विधानसभा सीट म करीब 55 ले 60 प्रतिशत तक के मतदान हो चुके रहिस हे। उहें, भिलाई नगर में 45 से 50 प्रतिशत तक के वोट मिले के खबर हे। इहां लोगन मन के कहना हे कि जनता ए दरी फिर सरकार में विकास के सेती वोट डाले में इच्छुक हे। प्रदेश के पूर्व मंत्री प्रेम प्रकाश पांडे घलो भिलाई नगर में मतदान करिन। उहें, महापौर नीरज पाल घलो अपन मतदान के बारी के इंतजार करत देखे गिन। लोगन मन के कहना हे कि मतदान में उत्साह ए बात के संकेत हे कि लोगन मन लोकतंत्र के प्रक्रिया ला मजबूत बनाए में इच्छुक हवंय और कोई भी सरकार बने, ओमन ला अपन विकास निश्चित रूप से चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।